दिनेश लाल यादव उर्फ निरहुआ और अमरपाली दुबे भोजपुरी के जानल मानल एक्टर्स बालो। पर्दा पर उनका जोड़ी सुपर हिट बा। अमरपाली साल 2014 में निरहुआ के साथ फिल्म निरहुआ हिंदुस्तानी से अपन करियर की शुरुआत कैले रही। ओकरा बाद दोनों जाने कई फिल्म और म्यूजिक वीडियो में साथ काम कैलक। निरहुआ और अमरपाली के लेकर तो अफेयर के खबर भी उड़त रहल। फिल्म मंडप के गाना राजा कजरा कसम से भी जबरदस्त हिट भई रहे लोग। ई गाना के ओम ओझा और शिल्पी राज गईले बा लोग। एकरा बाद रिलिक्स उमा लाल यादव के ह और म्यूजिक ओम ओझा देले बाड़न। गाना हाल में यूट्यूब SRK म्यूजिक पर रिलीज भइल बा। आते ही ये छा गइल बा। फिल्म मंडप में निरहुआ अमरपाली दुबे के अलावा सुशील सिंह, संजय पांडे, समर्थ चतुर्वेदी, श्रद्धा, नवल, संतोष श्रीवास्तव, सुजान सिंह, विद सिंह और जोया खान मुख्य भूमिका निभैले बा लोग। फिल्म के रोशन सिंह प्रोड्यूस कैले बड़न और डायरेक्टर आनंद सिंह बड़न। गाना राजा कजरा कसम में अमरपाली और निरहुआ फुल एनर्जी के साथ डांस कर रहल बा लोग। गाना में उनके बीच रोमांस देखल जा सकता। उनके ऑन स्क्रीन केमिस्ट्री पर्दा पर भी दिखाई देता। फिल्म मंडप एक रोमांटिक फैमिली ड्रामा फिल्म बा जेमें दहेज के मुद्दा के दिखावल गइल बा। अमरपाली के शादी निरहुआ से होता और उनकरा के दहेज प्रताड़न झेलल के पड़ता। निरहुआ के परिवार वाला डिमांड करता कि अमरपाली के पिता संपत्ति के गिरवी रख दे और अमरपाली ससुराल वाले के सामने झुकत नहीं की और अपनी आवाज बुलंद करता रही। ई वीडियो अपने लगन के कैसन लागल? अगर अच्छा लागल तो वीडियो के लाइक और शेयर और सब्सक्राइब करी ना भूली।